हेलो, का हमार सुग्गा नींद नहीं आवत। का करी परसनिया तू ही न बढ़ौले बाड़ू। हमार नाम जपा नींद आई जाई। लाग जाई कि और परेशानी बढ़ जाई। इत तोहर प्रॉब्लम हो, एक उपाय तू ही सोचा। एकर एको उपाय बा, तू चाहबू तो हो जाई। कौन चीज? बस फोनों पे एको गरम गरम चुम्मा दे दा। हाँ फोने पर। आजकल धरती के आधा से ज्यादा काम फोन में पे होला। अच्छा जी, ऐसे कैसे तो फोन पे मिल जाए चुम्मा? अच्छा एको काम करा, का हम वीडियो कॉल करत आनी, तू जूम कई के चुम्मा ले ला। तो ठीक बा, करा वीडियो कॉल। अब देखबू कि चुम्मा भी देबू। एगो चुम्मा एगो चुम्मा एगो चुम्मा दे दे दो हमारे तमाश हो जाए। एगो चुम्मा दे दे दो हमारे। खाना खाती है पेट भर भर के नहीं, तो हमेशा खाना खाती रहती है।